आकाशवाणी। खबरां पूजा वजीर कोला। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो आदित्य L1 गी शनिवार प्रक्षेपित करग। केंद्र सरकार ने सर्वोच्च न्यायालय गी दस्सेआ ऐ जे जनगणना अधिनियम दे मताबक जनगणना दा अधिकार छड़ा केंद्र गी ऐ। असम च हाड़ दे हालात अजें बी गंभीर बने दे न। 16 जिलें च 1,90,000 लोक हाड़ कोला प्रभावत। केरल दे लोक अज्ज सांस्कृतिक उत्सव तिरुओणम मना'रदे न ते अज्ज भारत च राश्ट्री खेढ दिवस मनाया जा'रदा ऐ। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन ने आखेआ ऐ जे सूरज दा अध्ययन करने ताईं पैह्ली अंतरिक्ष आधारित भारतीय वेधशाला आदित्य L1 गी 2 सितंबर शनिवार गी प्रक्षेपित कीता जाग। इसी आंध्र प्रदेश दे श्रीहरिकोटा थमां दिनै 11 बजियै 50 मिंटें पर छोड़ेआ जाग। एह् उपग्रह सूर्य ते धरती बश्कार L1 बिंदु उप्पर स्थापत कीता जाग। एह् बिंदु धरती कोला तकरीबन 15 लक्ख किलोमीटर दूर ऐ। इत्थै पुज्जने ताईं इसी 4 म्हीने लग्गङन। एह् मिशन सूर्य दे वातावरण दा अध्ययन करग। आकाशवाणी संवाददाता ने दस्सेआ ऐ जे चंद्रयान 3 दी सफलता दे बाद इसरो ने अपने दूए म्हत्तवपूर्ण प्रोजेक्ट पर कम्म शुरू करी दित्ता ऐ। केंद्र सरकार ने सर्वोच्च अदालतें गी सूचित कीता ऐ जे मर्दमशुमारी अधिनियम 1948 मुजब छड़ा केंद्र गी गै मर्दमशुमारी कराने दा हक्क ऐ। सर्वोच्च अदालत गी दित्ते गेदे शपथ पत्र च केंद्र ने आखेआ ऐ जे ओह् संविधान दे प्रावधानें मुजब अनुसूचित जाति, जनजाति, होर पिछड़े दे वर्ग ते समाजिक ते आर्थिक तौर पर पिछड़े दे वर्ग दी भलाई बेहतरी लेई लोड़चदी गैंह् पुट्टने आस्तै वचनबद्ध ऐ। केंद्र ने आखेआ ऐ जे उसी छोड़ियै होर कुसै बी संस्था गी जनगणना दा इस चाल्ली दी करवाई जाने दा हक्क नेईं ऐ। केंद्र ने एह् शपथ पत्र सर्वोच्च अदालत गी उ'नें याचिकाएं दी सुनवाई दे सिलसिले च दित्ता, जिं'दे च बिहार सरकार आसेआ जातिगत सर्वेक्षण कराने आस्तै आदेश गी बहाल करने दे पटना हाई कोर्ट दे फैसले गी चुनौती दित्ती गेई ऐ। इक याचिकाकर्ता मुजब, पटना हाई कोर्ट ने इस तथ्य पर विचार कीते बगैर गै याचिका खारिज करी दित्ती की जे बिहार सरकार कश जातिगत सर्वेक्षण दी अधिसूचना जारी करने दी योग्यता नेईं ऐ। गृह मंत्री अमित शाह होरें गुजरात गांधीनगर च पच्छमी क्षेत्री परिषद दी 26मीं बैठक दी अध्यक्षता कीती। इस मौके पर उ'नें राज्यें बश्कार परिषद सचिवालय दे ई-रिसोर्स वैब पोर्टल दी शुरुआत कीती। बैठक दौरान गृह मंत्री होरें क्षेत्रीय परिषद दे सदस्य राज्यें सोया पोषण अभियान, बच्चे आसेआ स्कूल छोड़ने दी दर च कमी आह्नना ते आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दे लाह् हर गरीब तगर पजाने दे त्रै राश्ट्री म्हत्तव आह्ले मुद्दें पर संवेदनशील होइयै कम्म करने लेई आखेआ। श्री शाह होरें आखेआ जे मोदी सरकार आसेआ संसद च हाल च आह्ने गेदे त्रै नमें विधेयकें, भारतीय न्याय संहिता विधेयक, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता विधेयक ते भारतीय साक्ष्य विधेयक दे पारित होने मगरा कोई बी मामला 2 थमां मते ब'रें तगर जारी नेईं रेही सकदा। श्री शाह होरें आखेआ जे पच्छमी क्षेत्री परिषद दे सदस्य मुल्ख लम्मी तटीय रेखा सांझा करदे न, जित्थै केई सारे संवेदनशील संस्थान ते उद्योग न। श्री शाह होरें इंदी सख्त सुरक्षा यकीनी करने दे लगातार जतनें पर बल दित्ता। मौसम विभाग ने असम, अरुणाचल प्रदेश, नागालैंड, मणिपुर, मिजोरम, त्रिपुरा ते मेघालय च 31 अगस्त तगर बड़ी मती बरखा पौने दी संभावना जताई ऐ। मौसम विभाग ने आखेआ ऐ जे हिमालय दे ख'लके इलाकें च मानसून दी बरखा होआ'रदी ऐ ते अगले 5 दिनें तगर इसदे जारी रौह्ने दी मेद ऐ। मौसम विभाग ने मुल्ख दे दक्खनी हिस्सें च तमिलनाडु, पुडुचेरी ते कारैकल च अज्ज भारी बरखा दी संभावना जाह्र कीती ऐ। एह् बी आखेआ गेआ ऐ जे देशै दे बाकी हिस्सें च अगले हफ्ते बी बरखा होई सकदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। असम दे 16 जिलें च तकरीबन 1,90,000 लोक हाड़ दी चपेट च न। 400 लोकें गी चिरांग ते सोनितपुर जिलें च अस्थाई राहत शिविरें च पजाया गेआ ऐ। ब्रह्मपुत्र दे जल स्तर च तेजी आने करियै जोरहाट, माजुली ते गुवाहाटी, उत्तरी गुवाहाटी च फेरी सेवाएं पर अस्थाई तौरै पर रोक लाई दित्ती गेई ऐ। शिवसागर जिले च इक जने दी मौत होई गेई ऐ। राज्य आपदा मोचन बल दी टीमां बक्ख-बक्ख थाह्‌रें बचाऽ कम्में पर लग्गी दियां न। इंडोनेशिया बाली समुद्र क्षेत्र च रिक्टर पैमाने पर 7 दी तीव्रता आह्ला भुंचाल दर्ज कीता गेआ ऐ। यूरोपीय मेडिटेरियन सिस्मोलॉजिकल सेंटर मताबक एह् भुंचाल अज्ज बडलै सवेला आया। एह्दे झटके बाली ते लेबुआन लोम्बोक दे तटीय थाह्‌रें पर सवेरे 3 बजियै 55 मिंटें पर मसूस कीते गे। एह्दा केंद्री दक्खन 203 किलोमीटर माटाराम, इंडोनेशिया च हा ते एह्दी गैहराई 516 किलोमीटर जमीन दे हेठ दर्ज कीती गेई ऐ। दुनिया भरै च केरल वासी अज्ज ओणम दा सभनें थमां शुभ दिन तिरुओणम मना'रदे न। अज्ज ओणम दा 10मां ते सभनें थमां मता शुभ दिन ऐ। एह् राज्य दा सभनें थमां बड्डा सांस्कृतिक उत्सव ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ते उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें ओणम दे मौके पर सभनें नागरिकें, खास करी केरल दे लोकें गी शुभकामनाएं दित्तियां न। राष्ट्रपति होरें अपने सनेह च आखेआ ऐ जे एह् त्यौहार फसल दे मौसम दी शुरुआत दा प्रतीक ऐ ते एह् केरल दी समृद्ध सांस्कृतिक विरासत दी मसाल ऐ। उपराष्ट्रपति होरें अपने सनेह च आखेआ ऐ जे ओणम एकता, फसल ते सांस्कृतिक समृद्धि दा उत्सव ऐ, जेह्ड़ा समुदायें गी रिवायतें दे बंधन च ब'नदा ऐ। अज्ज राश्ट्री खेढ दिवस ऐ। एह् दिन हर ब'रे 29 अगस्त गी म्हान हाकी खडारी मेजर ध्यानचंद हुंदी जयंती दे सरबंधै च मनाया जंदा ऐ। इस मौके पर केंद्री युवा मामले ते खेढें सरबंधी मंत्री अनुराग सिंह ठाकुर होर नमीं दिल्ली च इक समारोह च भारती खेढें पर इक प्रमुख पैह्ल दी शुरुआत करङन। इस मौके पर आकाशवाणी ने मेजर ध्यानचंद हुंदे पुत्र अशोक कुमार ध्यानचंद हुंदे कन्नै बी गल्लबात कीती, जि'नें मुल्ख च हाकी गी बढ़ावा देने च उंदे योगदान पर लोऽ पाई। टेनिस च इस ब'रे दा चौथा ते अखीरला ग्रैंड स्लैम यूएस ओपन कल रातीं न्यूयार्क च शुरू होआ। शीर्ष वरीयता प्राप्त ते पिछली बारी दी जेतू पोलैंड दी इगा स्वियातेक, 10मीं वरीयता हासिल चेक गणराज्य दी कैरोलिन मचोवा, 15मीं वरीयता हासिल स्वीडन दी बेलिंडा बेंकिक, 16मीं वरीयता प्राप्त बेलारूस दी विक्टोरिया महिला एकल मुकाबले दे दूए दौर पर पुज्जी गेइयां न। छेमीं वरीयता हासिल ग्रीस दी मारिया सक्कारी, स्पेन दी रेबेका मसारोवा सोआ हारने मगरा पैह्ले दौर च गै बाह्र होई गेइयां न। मर्दें दे एकल च चौथी वरीयता हासिल डेनमार्क दे खडारी होलगर रूने स्पेन दे रोबर्तो कारबेलेस बायना सोया चार सैट च 3-6, 6-4, 3-6, 2-3 कन्नै हराइयै यूएस ओपन सोआ बाह्र होई गे न। जी-20 देशें दे सेह्त मंत्रियें वैश्विक सेह्त दे आधारभूत ढांचे गी मजबूत करने ताईं अपनी प्रतिबद्धता गी दोहराया ऐ, जेह्दे कन्नै सारे देशें, खास करियै दरम्यानी आमदन आह्ले ते विकसित होआ'रदे देशें च बराबरी, टिकाऊ ते समावेशी सेह्त सुविधाएं उपलब्ध करवाइयां जाई सकन। सूत्रें मताबक, जी-20 सेह्त मंत्रियें दी बैठक, जेह्ड़ी के इस म्हीने गी 19 तरीक गी गांधीनगर, गुजरात च खत्म होई ही, सेह्त मंत्रियें राश्ट्री सेह्त सरिस्ता गी मजबूत करने दी जरूरत पर जोर पाया। कन्नै गै भविक्ख च स्वास्थ सुविधाएं गी होर बेहतर बनाने दी बी गल्ल कीती। इस बैठक दे बाद च जारी दस्तावेज च यूक्रेन दी भू-राजनीतिक स्थिति दे केंद्रित हिस्से गी छोड़ियै दूए मुद्दे पर सारें दी सैह्मति कन्नै आम सैह्मति व्यक्त कीती गेई। दस्तावेज च आखेआ गेआ जे स्वास्थ मंत्री विश्व स्वास्थ संगठन दे अधिवेशन आस्तै वैधानिक तौर पर सरकारें दे बश्कार गल्लबात आस्तै बने दे संगठन दी सफलता ते महामारियें पर रोक दी त्यारी दे संबंध च प्रतिक्रिया आस्तै मई 2024 तोड़ी अंतर्राश्ट्री व्यवस्था बनाने जां समझौते पर सैह्मति दी कोशश करङन। सेह्त मंत्रियें जलवायु बदलाव दे असर गी दिखदे होई एह्दे अनुकूल सेह्त प्रणाली गी बी मजबूत करने दी लोड़ पर जोर पाया। पंजाब दे doctor B R Ambedkar national institute of technology Jalandhar दे पंज शिक्षकें साल 2023 आस्तै दुनिया दे शीर्ष 2 फीसदी साइंसदानें च जगह हासिल करी लेई ऐ। अमरीका दी इक विश्वविद्यालय तरफा कीते गेदे इक सर्वे दी रिपोर्ट च एह् सामनै आया। साढ़े संवाददाता मताबक, एह् सर्वे स्टैनफोर्ड विश्वविद्यालय दे प्रोफेसर जॉन पीए द्वारा कीता गेआ। एह् चुनांऽ 1 लक्ख साइंसदानें च कीता गेआ ऐ। ते अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो आदित्य एल1 गी शनिवार प्रक्षेपित करोग। केंद्री सरकार ने सर्वोच्च न्यायालय गी दस्सेआ ऐ जे जनगणना अधिनियम दे मताबक जनगणना दा अधिकार छड़ा गै छड़ा केंद्र गी गै ऐ। असम च हाड़ दे हालात अजें बी गंभीर बने दे न। 16 जिलें च 1,90,000 लोक हाड़ कोला प्रभावत। केरल दे लोक अज्ज सांस्कृतिक उत्सव तिरुओणम मना'रदे न ते अज्ज भारत च राश्ट्री खेढ दिवस मनाया जा'रदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।